जय सेवालाल। 15 फेब्रुवारी 1739, एक लाल जन्मेन आवच। केरो वेतो लाल? ऊ लाल वेतो याडी धर्मणीरो। ऊ लाल वेतो, ऊ चिरंजीव वेतो भीमा नायकेरो। जन्मेन आवच, याडी कच, बापू कच, मारो लाल सेवा करिय, करन ओरो नाम पड़ो सेवालाल। हातोला रो छू। यवतमाळ जिल्हा मेर दालवा तालुका मेर हातोला नगरी ती म आत आई छू। पुणान रू छू, पुणान रू छू आणि मार तळमळ छ, मार तळतळ छ, मार जे गोर बंजारा भाई बेन छ, आंग जाय चाव। सेवादास महाराज वय वर्ष 11, 11 वर्ष गावडी चरात होतो। जबाबदारी लिदो, लिदो जबाबदारी। को भीमा नायकेन, बा, म छू, म चरावू छू। को धर्मणी याडीन, म छू। सेवादास महाराजेन तीन भाई वेते। सबीन कष्ट किदो। महाराज को, म जाऊ छू कला याडी। महाराज ओर भाईन को, म जाऊ छू अब। ओर भाई ढस ढस रोन लगो। भाऊ कला, तू अतरा कष्ट किदो, तू रात्रंदन एक किदो, आमनेन मोटो करे सारू। अब कला सुख छ, अब सुखेर वात आवगी तो ना, आजी तू दुखेम जाऊ छी। म जाऊ छू, म चरावू छू गावडी। ना, म चरावू छू गावडी, तू घर र। म जाऊ छू, म करू छू, म जाऊ छू, बिझनेसेम जाऊ छू, बाजारेम जाऊ छू, म करू छू धंदो। तू घर र, बकम कष्ट कर लिदो, बकम कष्ट कर लिदो। सेवादास महाराजेर आंखी ती पाणी आवगो। ते काई भाई जन्मो। सेवादास महाराज जगदंबा याडीन हात जोडन कच, काई भाई दिनी याडी तू, काई भाई दिनी याडी तू, काई भाई दिनी। सेवादास महाराज जगदंबा याडीन केरोच, मन असो भाई मळोच रे, असो भाई सेन द। तो ई भाई भेणेरो जे नातो छ, ई भाई भाईरो नातो छ, नातो तम ओळखो।